हाज़ी नवांखे ब्रेकिंग न्यूज़ ॾींदा हलूं त आर्मी चीफ जनरल सैद आसिम मुनीर जी सरबराहीअ में ॿ सौ कोर कमांडर्स कॉन्फ्रेंस थी आहे आई एस कोर कमांडर्स कॉन्फ्रेंस में पाक फ़ौज जे पेशवरान ऐं जांच जो तफ़सीली जाइज़ो वरितो वियो आहे कॉन्फ्रेंस में दहशतगर्दनि ख़िलाफ़ु बिना फ़र्क़ जे विण ऐं ख़तमु करण जे अज़म कयो वियो आहे आई एस पी आर जंग बर भरपूर अज़म सां जारी रहंदी अवामी उमेदनि मूजिब बिना फ़र्क़ जे दहशतगर्दीअ जो ख़ात्मो कयो वेंदो ब्रेकिंग न्यूज़ आहे आर्मी चीफ जनरल सैद आसिम मुनीर जी सरबराही में ॿ सौ चोवंजाह ई कोर कमांडर्स कॉन्फ्रेंस थी आहे आई एस पी आर मूजिब कोर कमांडर्स कॉन्फ्रेंस में पाक फ़ौज जी पेशेवराण ऐं जांच मामलनि जो तफ़सीली जाइज़ो वर्तो वियो आहे कॉन्फ्रेंस में दहशतगर्दनि ख़िलाफ़ु बिना फ़र्क़ जे ण ऐं ख़तमु करण जे अज़म कयो वियो आहे आई एस पी आर मौजब दहशतगर्दीअ ख़िलाफ़ु जंग भरपूर अज़म सां जारी रहंदी अवामी उमेदुनि मूजिब बिना फ़र्क़ जे جو जो ख़ात्मो कयो वेंदो ब्रेकिंग न्यूज़ आहे नाज़िन अपडेट कंदासीं आर्मी चीफ जनरल सैद आसिम मुनीर जी सरबराही में ॿ सौ चोवंजाह ई कोर कमांडर कॉन्फ्रेंस थी, थी आहे आई एस पी आर मौजिब कोर कमांडर्स कॉन्फ्रेंस में पाक फ़ौज जे पेशेवराणनि जांच मामलनि जो तफ़सीली जाइज़ो वरितो वियो आहे कॉन्फ्रेंस में दहशतगर्दनि खिलाफ़ु बिना फ़र्क़ जे विण ऐं ख़तमु करण जो अज़मु कयो वियो आहे आई एस पी आर मूजिब दहशतगर्दीअ ख़िलाफ़ु जंग भरपूर अज़म सां जारी रहंदी अवामी उमीदुनि मूजिब बिना फ़र्क़ जे दहशतगर्दीअ जो ख़ात्मो कयो